ଦିମାଗ ମାତା କଥା ନ ମାନୁ ଅଲାଜୁକ ହୋଇ ହେଲୁ ଏଡ଼େ ଦିମାଗ ମାତା କଥା ନ ମାନୁ ଅଲାଜୁକ ମରି ଯେବେ ମୁଁ ଜାଣିଥାନ୍ତି ବିଷ ଦେଇ ମୁଁ ତତେ ମାରିଥାନ୍ତି ସାଣୁ ତତେ କରାଯିବି ଜାଣିଥିଲେ ମୁଁ ହତ୍ୟା କଥାକୁ ଅମାନ୍ୟ ହଇଲୁ ନୀଳକଣ୍ଠ ବୋଲେ ଯାତୁ ନ ମଲୁ मारो मारो माता जिते इच्छा सेते मारंतु जननी मु किंतु मो प्रभुंक सह युद्ध करिबी नाही ମାରୁତି रही माता କୁହରେ ମାରୁତି ସେ ନିର୍ବୋଧ ରାମ ସହ ଯୁଦ୍ଧ କରିବୁ କି ନା ना माता ମାରୁତି मो सत्य भग्न होई जाऊ जननी मोर मु किंतु मो प्रभु श्रीरामंक सह न करिबी युद्ध ମାରୁତି ପ୍ରଭୁ ପ୍ରଭୁ ବୋଲି କେତେ ପକାଉଛୁ କଣ ସେ ନିର୍ବୋଧ ରାମ ତତେ ଦେଉଛି ଶିକ୍ଷା माँ ଯାଇ ବୁଝି ଆସ ଥରେ ତୋର ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟ हे माँ ଏ ତ୍ରିଜଗତ ମଧ୍ୟରେ ମାତା ପ୍ରଭୁ ମଧ୍ୟରେ ବଡ଼ କିଏ ଆଉ ସାନ କିଏ ମାତା ବଡ଼ ନା ପ୍ରଭୁ ବଡ଼ ପ୍ରଭୁ ବଡ଼ ନା ମାତା ବଡ଼ ତାପରେ ଯାହା କିଛି कौन कहलो माता मो प्रभु श्रीरामंक पाछक जीवी मु ଆରେ ମାରୁତି हो हो माता एबे तुमे न्याय युक्त कथा कही छ जननी निश्चय मु जीवी मो प्रभु श्रीरामंक पाछे सही अयोध्या नगरी ମାରୁତି हे माँ ମାରୁତି मो प्रभु श्रीरामचंद्र ना ମାରୁତି ये विषम समस्यार समाधान करदेवे माता मु निश्चय जीवी अयोध्यापुर को मो प्रभु श्रीराम पासे ये विषम समस्यार समाधान करी फेरी आसबी माता ମାରୁତି मते आशीर्वाद दियंतु जननी मुझे मो प्रभु श्रीरामंक पासरु अयोध्या नगर सुफल रे तुमरी पासकु फेरी आसबी माता मते मते एतिकी आशीर्वाद दियंतु माता ମାରୁତି मते एतिकी आशीर्वाद दियंतु।